इंसानी लॼाईंदड़ वाक़ियो दौलतपुर सफ़न जे पबजे थाणे जे हद ॻोठ सालिम ॾियारी भरिसां 13 साला नीगर रब रखियो खोसे खे बेदर्दीअ सां क़तलु कयो वियो आहे। उन सिलसिले में संदसि वारसनि हिते दौलतपुर प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। अचो त हुन बाबति उनखां मालूम कयूं त हुनजो चवणु छा आहे। ॻाल्हि इहा आहे त 3 ॾींहं खां वठी असांजे माइथ लधो आहे। चौथो ॾींहुं असां ॻोल्हियो आहे राति जो 12 बजे ताईं। असां पुलिस खे बि इतला ॾिनो आहे, उन जॻह ते आयो आहे। हींअर ताईं को बि माण्हू गिरफ़्तार न कयो आहे। हिकिड़ो ॿ त गिरफ़्तार करे हा न एफ आई आर करायो हर भरू सूबेदार जो नाला ॾियो। असां कंहिंजो नालो ॾियूं, कोई हिरड बकरी त न आहे उनजो नालो ॾियूं। मां खे ॿधी कुटे खणी आहे, बनी तो उछलाया, पहिरीं आया पुलिस आयो, पहिरों बि खयो, को जवाब पेश नथो करे। भला कुतो घुरायो, कुतो ई किथे हणे न पहिरों, कुतो बि नथा घुराइनि साईं। ग़रीबनि सां इंसाफ़ थिए, ग़रीब नंढड़ो मासूम आहे, 13 साल जो नींगरो आहे, ईअं क़तलनि सां धक मुंडीअ में ॻाटे में पेरनि में ज़ुल्म। हुन जो इहो ई चवणु हो त फौरी तौर जवाबदारनि खे कातिलनि खे गिरफ़्तार करे खेनि सख़्त सज़ा ॾिनी वञे। कैमरामैन गुलाब भट्टो सां गॾु मुर्तज़ा जोकियो, सिंध टीवी न्यूज़, दौलतपुर सफ़न।